ऊंच नीच कर सब जीवों में भिन्न भिन्न रूप दिखाए, ऋषभ देव सत स्वरूप हरि ने पुत्रों को सिखलाए। पुत्रों को सिखलाए। तो न्यू कहा, चेत अचेत प्राणियों में स्थावर सिद्ध होते हैं। एक तो स्थावर, एक अस्थावर। जो स्थित सैं पेड़ पौधे, भाई चाहे को काट दो, चाहे घाम ओले बरसे जाओ, या भी जूनी है। हाँ, हाँ, हाँ। या सब तो तरली जून सै, कितना नहीं हल सकते। जी। चेत अचेत प्राणियों में अस्थावर सिद्ध होते हैं, उन तै ऊपर तो जो हांडण फिरण आळे हैं ना, वो ऊपर सैं। और हांडण फिरण आळा में सबसे तले कौन है? जिनका पां भी कोना, सांप और गंडेवर पेट का ही ताण नहीं घुसड़। जी, जी, जी। चेत अचेत प्राणियों में स्थावर सिद्ध होते हैं, उनसे ऊपर सर्पादिक आदि जंगम जीव ठिकाणा छूट होते हैं। और पशुओं में भी कैटेगरी है। अक म्हैस का तू मारी जा, कोई सारी जगाली जाएगी। और आधे पशु हाथी घोड़ा ये सीख जाए, भी नीचे चौड़ी छाती कर दे, वो उनकी जाति ऊपर हिंद है। जी। न्यू है। पशुओं में पशु ज्ञान युक्त फेर मनुष्य जंग जोते। और मनुष्यों में वो श्रेष्ठ मनुष्य जो स्वकर्म का फल भोते, जैसे कर्म करे बंदे ने वैसे ही फल पाए। ऋषभ देव सत स्वरूप हरि ने पुत्रों को सिखलाए। मनुष्यों से ऊपर भूत गण आदि, फिर गंधर्व गण जा रो, गंधर्व गणों से किन्नर गण, देख किन्नर गण जिन एक कितनी ऊंची जात सै। जी, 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 जी। किन्नर गण आले, फिर गण किन्नर के पछाणो, किन्नर गणों से सिद्ध गण आच्छे, फिर देवता जाणो। किन्नर गणों से असुर गण आच्छे, फिर देवता जाणो। देवता में इंदर बड़े, ब्रह्मपुत्र दक्ष बखाणो। फिर इंदर तो बड़े दक्ष बता दिया है, क्योंकि दक्ष आदि ने सृष्टि बढ़ा के ये कर्म कराए। ऋषभ देव सत स्वरूप ने पुत्र ने सिखाए। जी। दक्ष आदि से शिव शंकर बड़े, दक्ष आदि से शिव शंकर बड़े, जो ब्रह्मा से बर पाते, ब्रह्मा से सत विष्णु बड़े, जो उनका पूजन चाहते, सत विष्णु से ब्राह्मण गण बड़े, जो सबके पूजे पाते। कदे बिन ब्राह्मण बिन अग्नि न होते बन के चाहे। जो देव सत स्वरूप ने भाई, भाई। वेद रूप प्राचीन मूर्ति जो भगवान के उससे मुख लिकड़े थे ये वेद। उनके स्वरूप स्टार्ट हुई जब से। वेद रूप प्राचीन मूर्ति जो ब्राह्मण धारण करते, सत्य दया संतोष दया तप आदि आठ गुणों में फिरते। अवगुणों का त्याग करके सद्गुण हृदय धरते। राज दर्प धन इच्छा बन, न्यू सबर से कार्य चले, उसको ब्राह्मण के सबर कराया, कोई बात नहीं। ब्राह्मण बीच बास विष्णु का, ब्राह्मण बड़े बताए। बेशरम बेहया कुकर्मी आपा बड़ा जताते, ले खड़ताल हारमोनियम ढोलक कह के पब पे जाते। ब्राह्मण बीच बास विष्णु को, जिनको नीच बताते। लक्ष्मी चंद की भी धी बेटी करें और घरान सताते। अरे बोला एक ऋषि दान दिखाओ लेकर हम सोते आने जाए। बोला बहाना तो उसका ले रहे हैं। अरे बोला वो तो मेरा सब कुछ था, उसका बहाना लेके क्यों बामणन गाल बकवा रहे? जी, जी, जी। क्यों नरक में जाओ? बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो, जय हो।